अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल इन्फोडेस्क में खुश आमदीद। हिन वीडियो में तव्हांखे ॿुधाइबो जे डेट जा जेके आहिनि फंक्शन्स आहिनि उहे तव्हांखे ॿुधाइबो त जीअं असां डेट ते बि कमु करे सघूं। डेट हिकिड़ी डेट में ॿी डेट जेका असां उहा माइनस करे सघूं या उनमें प्लस करे सघूं, इनमें ऐड करे सघूं, या जेका डेट आहे उनमें ॾींहुं असांखे कढी ॾिए, असांखे महीनो कहिड़ो उहो कढी ॾिए, असांखे साल कढी ॾिए, त इन जी बि असांखे ज़रूरत पवंदी आहे। त एक्सेल असांखे उन जा कुझु फंक्शन्स ॾींदा आहिनि। हीअ तव्हांखे लिस्ट ठाहे रखी आहे। त हिन लिस्ट में हिन वीडियो में छा छा सेखारिबो, हिकिड़ी करंट डेट आहे उहा फंक्शन्स आहे उनखे तव्हांखे ॿुधाइबो। डेट जेका टाइम सां गॾु ॿुधाइबी, ॾींहुं शो कराइबा, महीनो शो कराइबो, साल शो कराइबी, हिकिड़ी डेट में ॿी डेट जेका आहे उहा माइनस कबी, ऐं जेको डे मंथ ऐं ईयर आहिनि उहे पाण में अलॻि अलॻि सां माइनस करे ॾेखारिबो तव्हांखे। उनखां अलावा असीं मतिलबु जेको डेट जो आहे न हिकिड़ो सीरियल नंबर ॾिए, त उन सीरियल नंबर खे असीं डेट में कन्वर्ट करणु उहो तव्हांखे ॿुधाईंदासीं। ऐं तव्हांखे हिकिड़ी जेका डेट आहे उनखे प्रॉपर फॉर्मेट करणु जेको उहो ॿुधाईंदासीं तव्हांखे। ठीकु आहे, त पहिरीं असीं तव्हांखे शो करायूं था करंट जेका डेट आहे न, जेका डेट आहे उनखे। त डेट खे ख़ाली डेट जेका असीं शो करणी आहे उन जे लाइ फंक्शन यूज़ थिए थो टुडे। ये ॾिसो टुडे जो फंक्शन यूज़ थिए थो। टुडे लिखी एंटर कंदो न, हीअ ॾिसो हीअ असांखे अॼु जी जेका डेट आहे उहा शो थी वई। पर जेकॾहिं डेट सां गॾु टाइम बि शो कराइणो आहे त पोइ उनजे लाइ फंक्शन आहे नाउ लिखंदा त हीअ ॾिसो तारीख़ बि शो थिए थी, गॾु टाइम बि शो थिए थो। त हीअ आहिनि ॿ फंक्शन जेके यूज़ थियनि था, ऐं अॼु जी तारीख़ जे हिसाब सां, ऐं हीअ जेको आहे टाइम वग़ैरह उहो शो कराए था असांखे। हाणे असीं जेको अलॻि अलॻि हिन साॻी तारीख़ जे हिसाब सां ॾींहुं जेको अलॻि असीं कीअं करे ॾिए, त उनजे लाइ पहिरीं हिते असीं जेको सो ॾींहुं करे था वठूंसि। हीअ डे, हीअ मंथ जो कॉलम, ऐं हीअ असां ईयर जो कॉलम। छा मां कढी ॾिए डे जे लाइ, डे जो ई फंक्शन यूज़ थिए थो, DAY डे जो फार्मूला आहे। ऐं छा मां असांखे डे कढी ॾिए अॼु जी तारीख़ जे हिसाब सां असीं चवंदासीं। असीं हिन कस्टम का डेट हिते पंहिंजी लिखंदासीं, उन मां बि असांखे ॾींहुं कढी ॾींदो त कहिड़ो जेको सो तव्हांजो डे आहे। डे जेको आहे न, हाणे मंथ आहे, हीअ ॾिसोसि मंथ आहे, मंथ कहिड़ो असां कढी ॾिए हिन साॻी डेट जे हिसाब सां असांखे मंथ कढी ॾिए। ईयर कहिड़ी आहे, हिन डेट जे हिसाब सां असांखे ईयर कढी ॾिए। हीअ थी वियो अॼु जे हिसाब सां। ॾिसोसि 30 तारीख़ आहे, पहिरियों महीनो, ऐं साल कहिड़ी आहे 2019 आहे। हीअ असां जेको हिन में बार बार सेल जो रेफरेंस ॾिसो E3, हिन में बि ॾिसो E3 आहे, हिन में बि ॾिसो E3 आहे। पर असीं चवनि था डायरेक्ट असीं अॼु जे हिसाब सां बसि हिन में कोन, हिन मंझि असीं यूज़ करे सघूं था टुडे जो फंक्शन। ॾिसो डे में न, डे में असीं सीरियल नंबर हिन वारे कोन था ॾियूं, डायरेक्ट असीं जो लाइ कहिड़ो फंक्शन यूज़ कंदा टुडे जो। टुडे कंदासीं इंटर त असांखे वरी साॻी रिज़ल्ट ॾींदो। बराबरि साइन ॾियो, मंथ लिखूं था MONTH लिखां थो, वरी कीबोर्ड मां टैब जीअं दॿायूं था न त असांखे मंथ पाणे असांखे क्लियर करे ॾिए थो। मंथ वरी असीं टुडे लिखूं था TODE आवाज़ जिन हेठि ॾिसोसि तव्हां वटि अची वियो फार्मूला, त पोइ असीं टैब दॿाए छॾियोसि त उहो तव्हांखे क्लियर करे ॾींदो। हाणे रुगो ब्रेकेट बंदि करण जी असांखे हूंदी आहे ज़रूरत बसि। ईअं जो ईअं ईयर लिखूं था, ईयर में असीं लिखूं था अॼु जे तारीख़ जे हिसाब सां कढी ॾिए, ऐं हीअ ॿ ब्रेकेट, हिकिड़ो टुडे वारो, हिकिड़ो साल वारो, ॿ ब्रेकेट ॾिनासीं असांखे मिली। हाणे ॾींहं अलॻि अलॻि असीं सभु यानी की एड बि करे सघूं था, माइनस बि करे सघूं था। हाणे हुन में ॾिसोसि साॻी DAY डे यूज़ कयूं था, ऐं कहिड़ी यूज़ कयूं था डेट टुडे जे हिसाब सां, अॼु जी तारीख़ जे हिसाब सां। घणा घणा माइनस करे ॾे डे असांखे 20 ॾींहं माइनस करे ॾे। हीअ ॾिसो 20 ॾींहं माइनस थी विया, 20 डेज़। कस्टम जेकॾहिं डेट हुजे न असीं उन मां माइनस करे सघूं था। उन जे लाइ आहे पहिरीं हिन मां करे वठोसि, पोइ तव्हांखे कस्टम डेट मां माइनस करे ॾियां था। मंथ यूज़ कयूं था, मंथ कहिड़े हिसाब सां टुडे जे हिसाब सां, टुडे जे हिसाब सां। डे मंथ जेके आहिनि सो घणा मंथ माइनस करे असीं चऊं था 2 मंथ माइनस करे। अच्छा ब्रेकेट कोन उन करे चए थो, ब्रेकेट असीं पाणे ॾेई छॾियांसि। ब्रेकेट ॾिसो हिकिड़ो जेको न बसि लास्ट में ब्रेकेट उहो कोन, उन करे ऑप्शन ॾे। हा ईयर, असीं ईयर कहिड़ी डेट जे हिसाब सां, टुडे जे हिसाब सां, टुडे जे हिसाब सां। घणा ईयर बैक करे माइनस करे 5 ईयर माइनस करे, हीअ ॾिसो 5 ईयर माइनस करे हिन हिसाब। अच्छा दोस्तों, थोरो असीं जेको सब्सक्रिप्ट में ग़लती असीं करे रहिया हुआसीं। हाणे ॾिसो न जेको हीअ डे जो जेको आहे फंक्शन आहे न, हाणे टुडे ॾिनो, डे में असांखे टुडे ॾिनो आहे। बाक़ी जेका सबस्ट्रैक्शन आहे जेका बि आहे न, इहा अमल इहा इन ब्रेकेट खां यानी की डे खां बाद में असांखे इहे अप्लाई करणा हूंदा आहिनि। असीं हिन ब्रेकेट मंझि ॾींदासीं तॾहिं असांजो रिज़ल्ट ग़लति पियो अचे। हीअ ॾिसो हीअ रिज़ल्ट ग़लति अची वञे करे पियो जो हीअ जेको माइनस या प्लस असांखे करिणो आहे न, इहा मंथ खां बाद में करिणो आहे। हीअ ॾिसो हाणे असीं बैक वेंदासीं न, हाणे असांखे 2 मंथ ॾिसो -1 करे ॾिनई। असांखे जेकॾहिं प्लस करिणो आहे
-1 जेकॾहिं डेट हुजे हा त पोइ इहो न करे हा, लेकिन छा आहे हीअ असांखे महीनो हिकिड़ो आहे, उन मां माइनस कंदो त ज़ाहिर असांखे माइनस में मिलंदो। हाणे ॾिसो प्लस कयोसीं तॾहिं असांखे 3 जेके अॻिते करे ॾिनई। ईअं जो ईअं जेकॾहिं ईयर जो फंक्शन यूज़ कंदासीं ऐं हीअ असीं जेको असां में टुडे था करूंसि था। हाणे टुडे सां पोइ हीअ असांखे ईयर फ़िलहालु मिलियो आहे हिन सॼे मां, उन मां हाणे असीं माइनस घणा ईयर करूं था, 1 ईयर थी ॾिसो बैक थी वियो। त ईअं असां जेको असां हिन मंझां हर ॾींहं ते या महीने ते या तारीख़ खे असीं हिन मां माइनस करे सघूं था। हाणे हिकिड़ी डेट मां ॿी डेट माइनस था करियूंसि, हीअ असांजी करंट डेट आहे। करंट डेट खे आणण जे लाइ कीबोर्ड मां बि शॉर्टकट में असीं डायरेक्ट उन खे अॼु जी डेट खे आणे सघूं था। हुन जे लाइ छा आहे, कंट्रोल दॿायो, कंट्रोल खां पोइ कीबोर्ड में एल जे भर में जेको सेमीकोलन बीठो हूंदो आहे न, कंट्रोल ऐं सेमीकोलन दॿाईंदा त डेट पाणे अची वेंदी, अॼु जी डेट ऑटोमेटिक शो थी वेंदी। हाणे हिन मां जेको असां कंहिंजी डेट ऑफ बर्थ या ॿी डेट माइनस करणु चाहियूं था त पोइ असीं जेको डेट ते लिखूंसि था। सपोज़ असीं लिखूं था छा त हिन में ही फॉर्मेट जेको न US फॉर्मेट आहे, उन जे लाइ पहिरीं लिखिबो आहे महीनो लिखिबो आहे, पोइ डेट लिखिबी आहे यानी डे लिखिबो आहे, ऐं पोइ लिखिबी आहे ईयर लिखिबी आहे। त उन जे लाइ असांजे लाइ असांखे सवलो हल इहो असां इहो ॾिए थो त असीं जेको 20 जनवरी ऐं 1990, ठीकु आहे, हीअ असां ॾिनीसीं डेट। त हाणे असीं हिन में माइनस था करियूंसि, डायरेक्ट सिंपली माइनस कबो, इक्वल साइन दॿाए, मथीं डेट मां माइनस कयोसीं, हेठि डेट। त हीअ असांखे हिकिड़ो सीरियल नंबर मिली वियो। हीअ छा आहे, हीअ डेट में जेको एक्सेल जो पंहिंजो हिकिड़ो सीरियल नंबर असांखे रिटर्न करे थो। हाणे इन सीरियल नंबर मां असीं डे खे माइनस के इन सभिनी खे असीं वरी अलॻि सां कंदासीं त असांखे शो कराए, डे शो कराए, मंथ शो कराए ऐं ईयर शो कराए इन सीरियल नंबर मां। ॾिसो डे कंदासीं, डे में ॾिसो छो ई सीरियल नंबर करे थो, या डेट ॾींदासीं या सीरियल नंबर, हीअ असांजो सीरियल नंबर आहे। हिन में डे कहिड़ो आहे, कॾहिं न। हाणे वरी मंथ कंदासीं, MONTH मंथ, सीरियल नंबर असांजो कहिड़ो आहे, इहो सीरियल नंबर आहे। हाणे वरी कंदासीं ईयर, ईयर कयोसीं, हीअ असांजो सीरियल नंबर आहे ऐं ईयर असांखे कॾहिं ॾिनई। ॾिसोसि हाणे ईयर में जेको न हीअ गॾु 1900 खे बि गॾु खणे पियो, त असीं छा था करियूं, ईयर में लास्ट में जेको न जॾहिं ब्रैकेट खां पोइ माइनस करे छॾींदासीं 1900 खे। हाणे ॾिसो असांखे ईयर ॿुधाए पियो, हिन सां हाणे असांखे सॼो असांखे कढी ॾिनई त हीअ तव्हांखे हेतिरा ॾींहं थिया आहिनि, हेतिरा तव्हांखे महीना थिया आहिनि ऐं हेतिरा तव्हांखे साल थिया आहिनि, हीअ असांजे। त हिन खे डायरेक्ट असीं जेकॾहिं जनरल फॉर्मेट मां असीं डेट खे आणींदासीं न, त पोइ डेट में असांखे ॾिसो हीअ शो करे थो। जेकॾहिं जनरल में आणींदासीं त सीरियल नंबर हिकिड़ो आहे, न त पोइ इहो हिकिड़ी डेट बि आहे डेट फॉर्मेट में। त हीअ असांखे डेट मां हिकिड़ी डेट मां ॿी डेट असांखे माइनस करे ॾिनी, ईअं जीअं असीं हिकिड़ी डेट में ॿी डेट एड बि करे सघूं था। ऐं हिन खे ॾींहं महीने बाद असीं ॾिसो हीअ हिन हिसाब सां करे सघूं था। हाणे साल में हो न, साल मां असीं हीअ जेको 1900 असीं हिन खे माइनस कयासीं, हाणे असांखे प्रॉपर डेट मिली वई। ईअं तव्हां कंहिंजी बि डेट ऑफ बर्थ कढी सघो था। हाणे जीअं दोस्तो हिन में हिकिड़ो टॉपिक रहे पियो छाजो, टाइम जो, जंहिंखे असांखे टाइम बि करे ॾिए। त टाइम में बि असांखे साॻी फंक्शन्स असांखे ॾिए थो, हिकिड़ो हावर जो फंक्शन ॾिए थो, ॿियो मिनट जो फंक्शन ॾिए थो MINUTE, ऐं आख़िरी फंक्शन सेकंड जो, मिली सेकंड जो बि ॾिए थो, पर घणो करे यूज़ नथो थिए दोस्तो। आवर कीअं कढंदासीं, हावर जो फंक्शन में हिन आवर मां हिन मां हावर जो खणोसि, पाणे असांखे ॿुधाईंदोसि। मिनट जेको आहे हिन जे लाइ मिनट जो फंक्शन आहे MINUTE मिनट जो, हिन नाव में जा हिन मां मिनट खणोसि था। सेकंड जो फंक्शन बि आहे दोस्तो, सेकंड हिन मां असीं सेकंड खणोसि था। हीअ ॾिसो असांखे सेकंड शो करायूं, थोरो हिन खे जेको न डे खे हिन खे थोरो हिन पासे मूव था करियूंसि, त जीअं हेठां जेको नाव मां बि असीं खणी सघूं था साॻी। ऐं ईअं जीअं आवर मां हावर माइनस बि करे सघूं था, साॻी शइ जेका हिते डेट ते असीं अप्लाई करे सघूं था, हिते बि असीं अप्लाई करे सघूं था। हाणे दोस्तो हिन वारे हावर असीं करूं था शो कराए, लेकिन छा सां, नाव मां, नाव फंक्शन मां, सॉरी ज़ीरो अची मूं वटि, ज़ीरो अची, उन करे असां वटि हीअ ज़ीरो मल्टीप्लाई थी वई न। फार्मूला बार मां ॾिसो एडिट था करे वठूंसि, हीअ नाव मां असांखे हीअ सही शो कराए पियो, ठीकु आहे। टाइम जेको हीअं बिल्कुलु एक्ज़ैक्ट 12 थिया आहिनि, उहो असांखे उहो शो कराए पियो। हाणे वरी मिनट आहे, उहो बि असीं डायरेक्ट कंहिं सेल जो एड्रेस ॾींदासीं, या असीं नाव जेको आहे न फार्मूला उनखे ॾींदासीं, तॾहिं बि असांखे करे ॾींदो। 12 थिया आहिनि, मिनट को बि न थियो आहे हींअर हिन टाइम ते, उन करे असांखे उहो शो कराए पियो। ऐं नाव हीअ ॾिसोसि, हिन में असांखे सेकंड शो कराए पियो। हाणे हिकिड़ो मिनट थी वियो, ॾिसो हिकिड़ो मिनट अपडेट ऑटोमेटिक करे पियो, असांखे ॿुधाए पियो। त हिननि ते असीं जेको अप्लाई करे सघूं था, मुख़्तलिफ़ जेके आहिनि ऑपरेटर, जेके अर्थमेटिक ऑपरेटर आहिनि, जेके प्लस माइनस हिन खे अर्थमेटिक ऑपरेटर पियो चइबो आहे, इहे बि असीं हिन ते अप्लाई करे सघूं था। मिनट
तो ये दोस्तों कीअं अप्लाई करे सघंदासीं साॻी जीअं असां डे मंथ में ॾिनासीं न त हिते बि असीं हावर जेको सो लिखंदासीं हावर जो फंक्शन ऐं असीं किथां खणूं था टाइम असीं नाव मां खणूं था जेको हींअर करंट टाइम आहे उन करंट टाइम खे पहिरीं असीं करंट टाइम में लिखंदासीं हीअ हाणे उन लास्ट में असीं जेको न बैक वञणु चाहियूं केतिरा कलाक त उहो असांखे हिते ॾिसो ईअं करे सघूं था ऐं ईअं जो ईअं असीं मिनट मां बि असीं बैक करणु चाहियूंसि त पोइ मिनट में असीं नाव में मिनट खणूंसि था जेतिरा मिनट हुजनि उन खां माइनस कर केतिरा मिनट माइनस कर सपोज 30 मिनट्स करे ठीक है बिकॉज हींअर नाव में हाणे थिए करंट है उन करे -28 करे पियो 28 माइनस पे करे असीं चवंदा चलो ऐड कर भला ऐड कर 20 मिनट ऐड करे छॾींदा ठीक है हिन जी डेट जे हिसाब सां मिनट जे हिसाब सां ईअं जो ईअं सेकंड जे हिसाब सां SECOND सेकंड जे हिसाब सां केतिरा सेकंड से नाव जे बेस ते असांखे माइनस करे ॾे या ऐड करे ॾे प्लस करे ॾे 2 सेकंड प्लस करे हीअ असांखे ॿुधाए पियो त इहो हो फंक्शन्स जेके डेट ऐं टाइम जा त हीअ हाणे असीं नाव में टुडे खे खयोंसीं असीं कस्टम डेट में जेको अप्लाई करे सघूं था कस्टम जेका डेट है न कंहिं सेल में ॾेई करे उन मां बि असीं पंहिंजी खणी सघूं था सपोज हाणे हिकिड़ी डेट असीं पंहिंजी ॾियूं था का बि डेट असीं पर्टिकुलर का डेट ॾियूं था सपोज 20 ॾियूंसि या 5 मार्च ऐं 2017 ठीक है ही असांखे डेट कई हाणे हिन कस्टम डेट में असीं डे कढी सघूं था ईयर कढी सघूं था मंथ इन ते सेम टोटल हर शइ अप्लाई करे सघे थी बस जस्ट इन सेल जो रेफरेंस ॾियणो पवंदो नाव या टुडे या नाव ॾियणो न पवंदो सपोज हिन मां डे कंदासीं न हाणे कस्टम डेट असांजी मां त डे जो फंक्शन यूज़ कंदासीं DA/डे हाणे हीअ असांजी कस्टम डेट आहे हीअ ॾिसो डे आहे त डे में रुगो कस्टम डेट सेल जो रेफरेंस बजाए असीं जेको सीरियल नंबर आहे उहो बि असीं ॾेई सघूं था या असीं जेको हुन में पंहिंजी जेका डेट आहे उहा बि ॾेई सघूं था सपोज हाणे डे में हींअर हिन मां खयोंसीं न हाणे मंथ ॾिसो हिन खणूं था हिन मां हाणे हीअ तव्हां सम्झी वठोसि हाणे हीअ डेट असांजो हीअ आहे हिन में रेफरेंस ॾिनो आहे हिन मां असीं प्लस माइनस उहो बिल्कुलु फुल करे सघूं था ईयर आहे ईयर में असां सेल असांजो रेफरेंस हीअ ॾियूंसि था हीअ असांखे ईयर कढी ॾिनी